बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर छत्तीसा के। जिला के सारंगढ़ थाना क्षेत्र के टीमरलगा म अवैध माइनिंग ऊपर कार्रवाई करे गए अधिकारी मन ऊपर जानलेवा हमला करइया आरोपी मन के खिलाफ एसपी ह अब इनाम रख दिए हे। पुलिस अधीक्षक फरार आरोपी मन के गिरफ्तारी के सूचना देवइया बर 5000 रुपया के इनाम के घोषणा करे हे। आप मन ल बता देन कि अवैध उत्खनन ऊपर कार्रवाई करे गए सहायक कलेक्टर मयंक चतुर्वेदी अउ उप संचालक खनिज एस एस नाग ऊपर जानलेवा हमला करत हुए जान से मारे के कोशिश अउ धमकी देत हुए धक्का मुक्की करे गए रहिस अउ जेसीबी से कुचले के प्रयास करे रहिस। घटना के दिन से मुख्य आरोपी सहित जम्मो अन्य आरोपी फरार चलत हे। उसमें आपने क्या कार्रवाई की है और क्या इनाम की घोषणा की है? दिनांक 12/4/19 को तकरीबन रात को 12:30 बजे के आसपास खनिज विभाग की टीम और साथ में प्रोबेशनर आईएएस श्री मयंक चतुर्वेदी की टीम के द्वारा टीमरलगा में रेड मारी गई थी, जहां हमेशा से अवैध रेत उत्खनन का मामला आता था। उस दरमियान वहां अमृत पटेल और उसके तीन साथियों द्वारा उस टीम के ऊपर जानलेवा हमला किया गया था और साथ में शासकीय कार्य को बाधा पहुंचाने की कोशिश की गई थी। संबंधित पेट्रोलिंग पार्टी और थाने प्रभारी जब पहुंचे, तब तक वो लोग वहां से फरार। इनाम के घोषणा करत हुए एसपी ह कहिस कि यदि सूचनाकर्ता चाहे, त ओखर नाम ला गोपनीय रखे जाही। रायगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संतोष पुरुषवानी के रिपोर्ट।